नमस्कार, का हालचाल आपके। आप देखत तनी वी बिहारी यूट्यूब चैनल और एह वीडियो में हम लोग अरिहंत जनरल इंग्लिश के वर्ड्स विथ मीनिंग सीरीज देखम जा। वर्ड्स रही, ओकर मतलब रही और ओकरा साथे एग्जाम्पल सेंटेंस भी रही, जैसे ओकरा के याद रखे में सुविधा हुई, दिमाग में ढंग से बैठ जाए। एह वीडियो में हम लोग यू से जेड तक लेटर देखम जा। तो चलिए शुरू कर जाओ। ओखेला डिफीट या फिर सबजगेट यानी पराजित करना, जीत लेना या दबा देना। उदाहरण, he tried to vanquish his fears यानी वो आपन डर के ऊपर जीत पावे के कोशिश करत रहन। अगला, वेलोर नाउन है, मतलब होखेला ब्रेवरी यानी कि बहादुरी। अगला उदाहरण, his wounds bear witness to his valor यानी के उनकर जख्म उनकर बहादुरी के सबूत बा। अगला, वोलेटाइल एडजेक्टिव मतलब होखेला ऑफ चेंजिंग यानी अस्थाई या फिर उड़ जाए वाला, खत्म हो जाने वाला। उदाहरण, फूड एंड फ्यूल प्राइसेस आर वेरी वोलेटाइल इन अ वॉर सिचुएशन यानी युद्ध के समय खाना और ईंधन के कीमत बहुत परिवर्तनशील होला। अगला, वाउच वर्ब मतलब होखेला गारंटी यानी गारंटी देना या फिर गवाही देना। उदाहरण, Kim's mother agreed to vouch for Maria and get her a job यानी के किम के माँ मारिया के गारंटी देवे के तैयार हो गई उनका के काम दिलावे खातिर। अगला, void नाउन है, मतलब होखेला एम्प्टी या फिर वैकेंट यानी के खालीपन, शून्य या फिर हीन। उदाहरण, सडनली द स्ट्रीट वॉज void ऑफ पीपल यानी के अचानक सड़क लोगन से खाली हो गई। अगला, वेलेडिक्शन या फिर वालेडिक्शन नाउन है, मतलब होखेला फेयरवेल या फिर पार्टिंग यानी के विदाई भाषण या फिर विदाई, सिंपल भाषा में। उदाहरण, he gave a touching valediction at graduation यानी वो अपन ग्रेजुएशन पे दिल छू लेवे वाला भाषण देले। अगला, वाइब्रेंट एडजेक्टिव मतलब होखेला थ्री लाइवली यानी के जीवंत या फिर उद्योग। उदाहरण, she gave a vibrant performance in the leading role at school play यानी के स्कूल के नाटक में प्रमुख पात्र के रूप में वो बहुत जीवंत प्रदर्शन कैली। अगला, विगरस नाउन मतलब होखेला स्ट्रॉन्ग या फिर फुल ऑफ विगर, फुल ऑफ लाइफ यानी के उद्योगी, बलवान। उदाहरण, vigorous efforts are being made to find a solution to the problem यानी के समस्या के समाधान निकाले खातिर बहुत जोरदार प्रयास कइल जा रहल बा। अगला, विसिनिटी एडजेक्टिव मतलब होखेला नेबरहुड, नियरनेस इन रिलेशन यानी के पड़ोस या फिर आसपास। उदाहरण, द स्टोलन कार वॉज फाउंड इन द विसिनिटी ऑफ द स्टेशन यानी के चोरी भइल गाड़ी स्टेशन के पास पावल गई है। अगला, वेग एडजेक्टिव मतलब होखेला नॉट क्लियरली एक्सप्रेस्ड यानी धुंधला या फिर अस्पष्ट या फिर हल्का। उदाहरण, आई हैव ओनली अ वेग नोशन ऑफ व्हाट शी डज फॉर अ लिविंग यानी हमरा बस हल्का हल्का पता बा कि वो जीविका खातिर का करेली। अगला, वीडल मतलब होखेला वर्ब मतलब होखेला कोएक्स या फिर कजोल यानी के मनाना, फसाना या फिर फुसलाना। उदाहरण, she is one of those children who can wheedle you into giving her anything she wants यानी कि वो तरह के बच्चा है जे आपके फुसला के कुछ भी करा सकता है। अगला, विजार्ड नाउन मतलब होखेला मैजिशियन यानी जादूगर या फिर ओझा। उदाहरण, शांतनु इज अ रियल विजार्ड एट चेस यानी शांतनु चेस के जादूगर हवे। अगला, वैंडरलस्ट नाउन मतलब होखेला स्ट्रॉन्ग डिजायर टू ट्रैवल यानी भ्रमण लालसा या फिर घूमने की इच्छा। उदाहरण, his wanderlust would not allow him to stay long in one spot यानी उनकर वैंडरलस्ट उनका के एक जगह ज्यादा समय तक रहे ना देवे। वीडियो में इतना ही। ऐसा और कंटेंट खातिर हमारे प्लेलिस्ट चेक करी।